अपने से काहे ना हमरा प्यार हो गइल बा। हेलो हेलो आई प्यार में दुलाई हो जाए हम तो हरा प्रीतिया में दिल की दुनिया लुटा दिहलवानी। पीछे गाते हैं हम तो हरा प्रीतिया में दिल की दुनिया लुटा दिहलवानी। बिकू भाई अभी कलुओ भाई के आई लव यू कॉलर ले देख लिया। इनका बैंक जानते हैं कैसे है? देना बैंक के मैनेजर है सब। ना तो हमने ये नेपाल राष्ट्रीय बैंक चलेला एगो नया में चोलियो बैंक खुलल बाटे। अच्छा वही में पैसा डालना का? ना वो वैरायटी के यहाँ बैंक नहीं के। हमके लगा कि वाला बैंक में जमा करो तो लेकिन ज्यादा जमा करबो ढेर बड़ा हो जाए अकाउंट। काहे ज्यादा पैसा चाहिए का रहुआ के? हमरा पैसा में सही। देखी होई त हम नेपाली माने भोजपुरी में रहुआ हमरा से सौखिम ना। चल भोजपुरी में ना सच में कम से कम मगही में आ जाए ना वो तो हमारे दिमाग से बाहर जाला। बाहर बना पानी ने कब समझ में ना आई। सच में हम आज तक ये लैंग्वेज ना समझ पाई। भोजपुरी तो हमनी के वहां के भाषा ही हवे जैसे कि नेपाल बॉर्डर में हमनी के घर बाटे। अच्छा ये दूधू को भैया इनकर नेपाल बॉर्डर पर घर बा। ये दूधू को देश संभाले एक पैर रखी नेपाल दूसरा पैर रखी भारत बॉर्डर वाला सब बॉर्डर वाला के तक मजे आ जाते हैं। अब बॉर्डर वाला सब इंडिया गेट देखत हुई अपने का रोस्टिंग करने रहुआ बड़का बने रोस्टिंग जी रउआ कहनी है कि भोजपुरी में रउआ ना टीकम टीकी भाई जरूर लेकिन अटका देवेला। अच्छा ऐसे जानत एगो इंसान होला। हां कहीं ना एगो शैतान होला लेकिन कुनाल भी हमरा कई बात कहले हैं। मान के चली इंसान से प्यार करबा 5-10 मिनट तक प्यार करी जी भैया इंसान से प्यार करबा अंकित जी 5 मिनट तक प्यार करी और गलती से है बात कुतवन जो होला एक बार टोचन करके पूरा विधानसभा घुमावेला। अंकित भैया आज हम उनका के है बाद में उनका से तो लेवे के बाद लेकिन हमारे प्रीति जी के देखनी है तब बात इनके पर एगो हम गाना गाने रहे हमर भाई लोग सुन रहे भगवान हमारे के दू चार हो जाए हमर भाई इनकर चार हो जाए। अगर प्यार हो गेल बा कतो इनकर भाई हमर सार हो जाए। हां फिर हम गाई तू कहबो कि लइका तोहरे के पापा
अरे देवर मुअना अब देवर वाला सिस्टम नहीं खे अब पिया बनोतिया खुद काटी से अगर हम पिया है तो कुणाल भैया तार भाषण लगले हम तो भैया भाषण लगले अब आजकल के भाषण बड़ा तेज होला और की भासुरा भइल बड़े से कसी निहारे मोरा में कसी लेकिन आपने देखा ना बहुत अच्छा सही में दिल से आई लव यू